के हो पूछी तुहार देखी के हो पूछी तुहार म्यूजिक बाय ऋषि राज RRT डीजे अखिलेश लोहान रेस बाड़ू हो तू फरेस बाड़ू हो पेन्हल तू ऐसन ड्रेस बाड़ू हो रेस बाड़ू हो तू फरेस बाड़ू हो पेन्हल तू ऐसन ड्रेस बाड़ू हो दूर से देखला पर झलक के जो बनवा ओकरा के धरे लगी गलत मनवा मुहवा से चुआ तलार देखी के बुची हो ऊंची तुहार देखी के बुची हो ऊंची तुहार कि मनवा सन कलबा ए बुची हो ऊंची तुहार देश बाड़ू हो तू फरेस बाड़ू हो पेन्हल तू ऐसन ड्रेस बाड़ू हो रेस बाड़ू हो तू फरेस बाड़ू हो पेन्हल तू ऐसन ड्रेस बाड़ू हो दूर से देखला पर झलक के जो बनवा ओकरा के धरे लगी गलत मनवा मुहवा से चुआ तलार देखी के बुची हो बुची तुहार देखी के बुची हो बुची तुहार कि मनवा सन कलबा देखी के हो बुची तुहार डीजे अखिलेश लोहान देखी के चाल सब पूछे सवाल घोड़ी बकाता ना खाल रे कथी खा के बाड़ू इतना पोलाइल कहीं करई बवाल रे देखी के चाल सब पूछे सवाल घोड़ी बकाता ना खाल रे कथी खा के बाड़ू इतना पोलाइल कहीं करई बवाल रे चीनी के पागल जो सब बाटे जवानी मन करे हम कली ने मानी लूटे जो हमके लहार देखी के बुची हो बुची तुहार देखी के बुची हो बुची तुहार कि मनवा सन कलबा देखी के हो बुची तुहार रिकॉर्डिंग बाय RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छड़ादानो डीजे अखिलेश लोहान लौकी ऐसन सामान ये पूछी काहे ना होई मार हो तोहरा पभीड़ी त कट बुझे घीरी करे ना पैबू संहार हो लौकी ऐसन सामान ये पूछी काहे ना होई मार हो तोहरा पभीड़ी त कट बुझे घीरी करे ना पैबू संहार हो नंद किशोर कहे आजारी राजा हो अज चंद्रेश्वर गिराई दी गजमल बाड़ू तू इतना तैयार देखी के बुची हो बुची तुहार देखी के बुची हो बुची तुहार कि मनवा सन कलबा देखी के हो बुची तुहार रिकॉर्डिंग बाय RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छड़ादानो।